उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महासमुंद जिला म रविदास महासभा सम्मेलन म होइन शामिल अउ किहिन कि बेटी मन ला पढ़ाना सबले ज्यादा जरूरी हवे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज महासमुंद जिला के झलप म आयोजित श्री गुरु रविदास महासभा राज्य स्तरीय सम्मेलन म शामिल होइन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि रविदास महासभा के समाज बहुत बड़े समाज हे, काबर कि गुरु रविदास के मानने वाला छत्तीसगढ़ में बहुत बड़ संख्या में मौजूद हें। उनकर कहना रहिसे कि आज समाज में हर वर्ग ला तरक्की करे के अधिकार हे। यही पाय के उनकर आग्रह हे कि गुरु रविदास महासभा से जुड़े बालिका मन ला भी शिक्षा के क्षेत्र में आगू बढ़ाए के प्रयास करना चाही। मुख्यमंत्री यहू कहिन कि रविदास महासभा के कार्यक्रम में आने वाला ओह प्रदेश के पहला मुख्यमंत्री हवंय। ये बात के उनला काफी गौरव हे। उनकर कहना रहिसे कि प्रदेश में अलग-अलग समाज और समुदाय के बीच जौन धार्मिक सामाजिक एकता हे, ओकरे कारण छत्तीसगढ़ आज तरक्की के रास्ता म आगू बढ़त हे। उनकर कहना रहिसे कि यदि मन पवित्र हे तो भगवान हमेशा मिल जाथे, जैसे कि कबीर, मीराबाई, गुरु नानक जैसे साधु संत मन अपन संदेश म बताए हें। ये मौका म मुख्यमंत्री ह रविदास महासभा के राज्य स्तरीय सम्मेलन म आने वाला जम्मो सदस्य पदाधिकारी मन के अभिनंदन घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नारायणपुर के ओरछा इलाका म मलखंभ खिलाड़ी मन के करतब ल देख के ओकर सराहना करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नारायणपुर जिला में प्रवास के दौरान उहां के युवा मलखंभ कलाकार मन मुख्यमंत्री के सामने अपन कला के प्रदर्शन करिन। ये मौका म मुख्यमंत्री श्री साय ह खिलाड़ी मन ला शाबाशी देत किहिन कि अबूझमाड़ के युवा मन मलखंभ के जरिए नारायणपुर और अबूझमाड़ के नाम ला देश विदेश में लोकप्रिय बना दे हवय। मुख्यमंत्री ह किहिन कि मलखंभ खिलाड़ी मन अबूझमाड़ के नाम ला खेल प्रतिभा के बल पर देश विदेश में रोशन करे हें। मुख्यमंत्री ह मलखंभ के खिलाड़ी मन ला शाबाशी और शुभकामना दीन। बता देन कि नारायणपुर के मलखंभ के युवा खिलाड़ी मन इंडियाज गॉट टैलेंट के विजेता बन चुके हें और अब ओमन मन के प्रसिद्धि देश के संगे संग विदेश म घलो होवत हे। ये खिलाड़ी मन ला अमेरिकाज गॉट टैलेंट प्रतियोगिता में अमेरिका में भी प्रवेश प्राप्त हो चुके हे। जल्द ही ये टीम के खिलाड़ी मन अमेरिका के टीवी शो में भी अपन प्रतिभा के प्रदर्शन करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। काली ले शुरू होवइया हे विधानसभा के बजट सत्र। ये बात के जानकारी दीन हे पूर्व मुख्यमंत्री और विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र कल से शुरू होवइया हे। विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह आज पत्रकार मन से चर्चा करत बताइन कि ये बजट सत्र एकर सेती विशेष होही कि ए मौका म कतकोन नवा विधेयक प्रस्तुत करे जाही। संगे संग 9 फरवरी के वित्त मंत्री ओपी चौधरी ह बजट प्रस्तुत करही। 7 और 8 फरवरी के राज्यपाल के अभिभाषण ऊपर धन्यवाद प्रस्ताव पर चर्चा होही। उहें सत्र के शुरुआत राज्यपाल के अभिभाषण से होही। उनकर कहना रहिसे कि ये दारी मोबाइल एप्लीकेशन और वेबसाइट के नवीनीकरण के जरिए विधानसभा के कार्रवाई ला कागज के बिना ही चलाए के प्रयास करे जात हे, जेखर से पूरा कामकाज डिजिटल हो जाए और सरलता से लोगन मन ला एखर जानकारी मिल सके। माननीय विष्णुदेव साय जी के नेतृत्व में छत्तीसगढ़ बेहतर तरीके से आगे बढ़े, छत्तीसगढ़ को नया स्वरूप प्रदान करे। मुझे लगता है कि इस दिशा में माननीय विष्णुदेव साय की सरकार भी काम कर रही है। मुझे विश्वास है छत्तीसगढ़ का ये बजट हर वर्गों के हित में होगा, जिसमें पूरे प्रदेश का विकास समाहित होगा। कुछ कदम उठाए जा रहे हैं जो पिछली सरकार में, पिछले विधानसभा अध्यक्ष जी के कार्यकाल में जिसको प्रारंभ किया गया था, छत्तीसगढ़ विधानसभा का डिजिटलीकरण का काम। देश अब विकसित राष्ट्र की ओर आगे बढ़ रहा है। हमारा प्रयास होगा कि छत्तीसगढ़ विधानसभा भी नई तकनीकों और नई परंपराओं के साथ जुड़कर एक विकसित विधानसभा के रूप में अपनी पहचान स्थापित करे। केंद्र सरकार के इस अंतरिम बजट के लिए माननीय केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमण जी ने परंपरागत तरीके के बही खाते की शैली को हटाकर एक डिजिटल टैबलेट के रूप में अंतरिम बजट कागज रहित प्रारूप के रूप में प्रस्तुत किया। छत्तीसगढ़ विधानसभा में भी हम सब मिलकर प्रयास करेंगे कि सदन को भविष्य में पेपरलेस बनाया जाए। माननीय प्रधानमंत्री जी नवंबर 2021 में One Nation, One Legislative Platform के विचार का प्रस्ताव रखा था, जिसे पूरे देश में निर्बाध डिजिटल एकीकरण की आवश्यकता पर जोर दिया गया है। विधानसभा अध्यक्ष के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ विधानसभा के 25 साल पूरा होने वाला हे, एकर सेती इहाँ नवा तकनीक के भी प्रयोग करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। होवइया लोकसभा चुनाव बर भारतीय जनता पार्टी में तैयारी शुरू हो गे हे। यही कड़ी म भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन के आज रायपुर म एकात्म परिसर म बैठक होइस हे। ए बैठक म राष्ट्रीय संगठन महामंत्री शिव प्रकाश के संगे संग प्रदेश संगठन महामंत्री पवन साय, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण देव अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत वरिष्ठ पदाधिकारी मन शामिल होइन। बैठक के बाद पत्रकार मन से चर्चा करत राष्ट्रीय संगठन महामंत्री शिव प्रकाश ह बताइन कि आज के बैठक म प्रदेश के 11 से 11 लोकसभा सीट ला जीते बर पार्टी ह रणनीति पर विचार करिस हे। एमा पदाधिकारी मन के जउन सुझाव मिले हे, ओखरे आधार म हर लोकसभा सीट में कोन नेता प्रचार करे बर जाही, ओकर साथ कोन कार्यकर्ता के जिम्मेदारी रही, ए विषय में चर्चा करे गिस। शिव प्रकाश के कहना रहिस हे कि पार्टी के लक्ष्य हे कि अवइया लोकसभा चुनाव में छत्तीसगढ़ में 11 की 11 सीट भाजपा ला जीतना जरूरी हे। आज ये तीनों क्लस्टर की 11 लोकसभा की बैठक हो रही है। आज की बैठक में कार्य योजना जो तय की गई 11 लोकसभा को लेके, उस पे क्रियान्वयन कैसे होगा, जमीनी स्तर पर कैसे काम होगा, उसको लेके चर्चा की जा रही है और मार्गदर्शन प्राप्त होगा। आज की बैठक में राष्ट्रीय सह संगठन मंत्री माननीय शिव प्रकाश जी, प्रदेश के मुखिया माननीय विष्णुदेव साय जी, प्रदेश अध्यक्ष माननीय किरण देव जी का मार्गदर्शन प्राप्त होगा। राष्ट्रीय नेताओं का आगमन जो हो रहा है, उसकी योजना तय की गई है और 15 तारीख के बाद उस पे कार्रवाई चालू होगी। कहाँ कहाँ जाना है, कौन कौन से नेता आएंगे, कौन कौन से लोकसभा में जाएंगे, इनकी योजना तय हो जाएगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा म अखिल भारतीय सतनाम सेना के होइस बैठका, जेन म 10 फरवरी ले निकाले जाही शोभा यात्रा। अखिल भारतीय सतनाम सेना ब्लॉक इकाई खरोरा तिल्दा के आज बैठक संपन्न होइस। एमा अखिल भारतीय सतनाम सेना स्थापना दिवस के उपलक्ष्य में होने वाला कार्यक्रम के तैयारी ऊपर चर्चा करे गिस। अखिल भारतीय सतनाम सेना म ब्लॉक इकाई खरोरा तिल्दा के बैठक रेस्ट हाउस म होइस, जेमा के मुख्य अतिथि के रूप में धर्मगुरु युवराज गुरु सौरभ साहेब जी शामिल होइन। उनकर मधुर वाणी आशीर्वचन के रूप में सभी सदस्य पदाधिकारी मन बर उपलब्ध रहिस हे। ए मौका म अवइया 10 फरवरी के होने वाला अखिल भारतीय सतनाम सेना के स्थापना दिवस के उपलक्ष्य में जउन कार्यक्रम होवइया हे, भव्य लोक महोत्सव के आयोजन करे जात हे, ओकर तैयारी ऊपर चर्चा करे गिस। बैठक म बताया गिस कि सतनाम शोभा यात्रा ए बेरा म निकाले जाही, संगे संग पंथी, सुआ, कर्मा, ददरिया अइसन नृत्य के भी आयोजन होही। ए कार्यक्रम म प्रदेश के सतनाम संप्रदाय के श्रद्धालु सदस्य मन ला भी अलग-अलग क्षेत्र से आमंत्रित करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेरोजगारी के मुद्दा ल लेके भिलाई के युवा कांग्रेसी कार्यकर्ता मन निकालिन मशाल रैली। बेरोजगारी अउ महंगाई के मुद्दा ल लेकर के प्रदेश युवा कांग्रेस डहार ले भिलाई में मशाल रैली निकाले गिस। प्रदेश युवा कांग्रेस के अध्यक्ष आकाश शर्मा के नेतृत्व में निकाले गे मशाल रैली में दुर्ग कांग्रेस जिला इकाई के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन बड़ संख्या म शामिल होइन। ए मौका म जिला उपाध्यक्ष शोएब मोहम्मद ह किहिन कि केंद्र सरकार के नीति के कारण लगातार बेरोजगारी अउ महंगाई बढ़त जात हे, जेखर से युवा काफी निराशा महसूस करत हे। एकर सेती केंद्र सरकार की नीति के विरोध में ए मशाल रैली निकाले गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजनांदगांव जिला पुलिस ह उड़ीसा के गांजा तस्कर तीर ले करीब 70,000 के गांजा जब्त करिन अउ ओला गिरफ्तार करे गे हे। राजनांदगांव पुलिस ह लगातार सीमावर्ती इलाका में जांच के कार्रवाई करत हे। यही कड़ी म आज उड़ीसा से आने वाला एक गांजा तस्कर ला गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। उड़ीसा संबलपुर के निवासी आरोपी मोहम्मद इरफान, पिता मोहम्मद मसूद अली, पिछले कुछ वर्ष से लगातार गांजा तस्करी के मामला में छत्तीसगढ़ में भी गिरफ्तार हो चुके हैं, लेकिन जमानत नहीं छूटे के बाद एक घाव फिर आज ओह गांजा तस्करी के मामला में ही राजनांदगांव में गिरफ्तार हो गिस। पुलिस के कहना है कि आरोपी के पास से 70,000 रुपये मूल्य के करीब 7 किलो गांजा बरामद करे गे हे, साथ ही एक मोबाइल फोन भी जब्त करे गे हे। आरोपी ला गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोरबा जिला के रामपुर इलाका में एक गौ माता ला कमजोर अवस्था में अकेला छोड़े के मामला सामने आए हे। ये गौ माता के मालिक के नाम दुर्योधन भगत बताए गे हे, जउन के अपन घर से गाय ला निकाल दे रहिस हे। उनकर कहना हे कि गाय अब दूध देना बंद कर चुके हे, एखर सेती ओला रख पाना ओखर लिए संभव नहीं हे। जैसे ही खराब हालत में गौ माता के जानकारी हनुमान चालीसा समिति के कार्यकर्ता मन ला मिलिस, ओमन तत्काल गौ माता ला डॉक्टर के पास पहुंचाए के प्रयास करिन, लेकिन ओकर पहले ही गौ माता ह दम तोड़ दिस। गाय के उपेक्षा के मामला ला प्रशासन के जानकारी में भी लाए गे हे, ताकि गौ माता के मालिक के खिलाफ कार्रवाई करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सूरजपुर जिला पुलिस ह करीब 42 जुआरी मन ला गिरफ्तार करे हावे। उकर तीर ले करीब 6.5 लाख रुपया जब्त घलो करे गे हावे। सूरजपुर पुलिस ह शिव प्रसाद नगर में छापा मार के 42 जुआरी मन ला गिरफ्तार करे हे और उनकर पास से करीब 6.5 लाख रुपया नकद जब्त करे गे हे। इस संबंध में जिले के पुलिस अधीक्षक इंदिरा कल्याण एलेसेला ह बताइन कि मुखबिर से सूचना मिले रहिस हे कि पेट्रोल पंप के पीछे 40 से ज्यादा जुआरी मन जुआ खेलत हे और पैसा के दांव लगावत हे। एखर बाद अतिरिक्त पुलिस अधीक्षक शोभराज अग्रवाल के नेतृत्व में तत्काल टीम ला भेज के सभी जुआरी मन ला मौका से गिरफ्तार करे गिस और उनकर पास से 6.5 लाख रुपए रकम भी बरामद करे गे हे। सभी जुआरी मन के खिलाफ मामला दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरिया जिला के खंडगवां एच सरकारी कॉलेज के एनएसएस कैडेट मन ह लगाइस शिविर अउ करिन जनसेवा। देखव हमर खास रिपोर्ट। कोरिया जिले के खड़गवां के शासकीय मां महामाया महाविद्यालय में एनएसएस के कैडेट मन डहार ले 7 दिन के शिविर लगाए गे हे। ये मौका म शिविर के उद्घाटन करत प्राचार्य डॉक्टर अजय कुमार सोनी ह किहिन कि एनएसएस के जरिए समाज में जउन जागरूकता लाए के प्रयास करे जात हे, वो ह काफी सराहनीय हे। काबर कि आजकल के युवा मन नशा के शिकार हो गए हे। उनकर कहना रहिसे कि नशा मुक्त समाज बनाए बर एनएसएस के कैडेट मन ला समाज और समुदाय में जाके लगातार जागरूकता अभियान चलाना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।